सफ़ेद वाला गुड़ के तिलकुट जो कि बाच गए रहलक एकर कोई रेसिपी काहे ना ट्राई करल जाए। तो हेलो एवरीवन, हमारे कुकिंग चैनल में रोअल लोग के स्वागत बा। आज हम लेके आयल बानी एक नया रेसिपी। इन्हें तिलकुट बाटे एकरा फूले ला डाल दे हम 2 घंटा के करीब ही फूल जाई। ओकरा बाद एक रेसिपी तैयार करल जाए। अब बहुत ही टेस्टी बन करके तैयार भरल फ्रेंड्स। तो देखिए फूल गईल बा। अब इन्हें हम गेहूँ के आटा चाल ले। हम गेहूँ के आटा चाहे मैदा से भी बना सकेला, लेकिन थोड़ा सा हेल्दी तरीका से बनाओ थे तो हम गेहूं के आटा ही ले ले बानी। गेहूं के आटा में रिफ़ाइन के मोइन ले लें। रउआ लोग चाहन तो घी भी डाल सकेला, लेकिन हम रिफ़ाइन के इस्तेमाल करत हई। रिफ़ाइन डाल के एकरा अच्छा से मिला ले हम। एकर मतलब कि इतना अच्छा से मिलाएं ताकि मुट्ठी बंधा जाए। और जौन मतलब कि गुड़ सफ़ेद तिल वाला बाटे तिलकुट वो पिघल गईल बा, ओकरे से एकर डो लगा ले हम। एकर आटा तैयार कर ले हम। ठीक हुआ नइखे बनावत, कुछ मीठा ही बनावत है जो कि खाए में भी अच्छा लगे। और जो सफ़ेद तिलकुट रहलक ह पिघल रहलक ह तो ओकरा मतलब कि सोचनी कि अब तक खाए लायक बा ना, तो अगर कुछ रेसिपी बनावल जाओ तो आटा में सान करके तो ये वेस्ट भी ना जाए और खाए में भी यूज हो जाए। तो देखिए हम अच्छा से एकर आटा तैयार कर ले हम। ये रेसिपी बहुत ही टेस्टी बना रहलक ह दोस्तों। गर्मी के सीज़न बाटे, अभी दोपहर के समय बा, हम अभी वीडियो शूट करत आनी, यही से वीडियो थोड़ा सा धुंधला भी आई, बाहर के धूप भी आ रहल बाटे। तो देखिए हम आटा तैयार कर रहल बानी। आटा मतलब कि ठेकुआ के आटा नइखे तैयार करत, ई थोड़ा सा मतलब कि गीला ही आटा रही, ना ज़्यादा मुलायम रही ना ज़्यादा कड़ा रही। देखिए ये तरीका से आटा तैयार कर ले हम। ओकरा बाद एकर छोटा छोटा लोइया तोड़ ले हम। पेड़ा जैसन बनेला वैसन छोटा छोटा लोइया तोड़ के और थोड़ा सा चपटा कर ले हम। एकरा छान के बनाई। ये मीठा बहुत ही अच्छा बन करके तैयार भय रहलक ह। तो हमर सफ़ेद जौन गुड़ के तिलकुट रहलक उहो यूज़ हो गईल। कुछ अच्छा बन करके भी तैयार हो गईल ह। तो देखिए बहुत गर्मी बा दोस्तों, गर्मी में भी वीडियो शूट करल बहुत मुश्किल बाटे, लेकिन जौन हमनी के काम बा उ त काम खैर करही के बाटे। रोज़ वीडियो अपलोड करे के रहेला तो कोई ना कोई नया रेसिपी तो ज़रूर ट्राई करे के बाटे। तो देखिए आटा के हम इस तरीका से पेड़ा टाइप में लोइया तोड़ करके बना ले बानी। अब चलिए अब गैस चूल्हा पर रख ले बानी चढ़ा के कढ़ाई में रिफ़ाइन तेल डाल ले बानी। तेल गरम हो गला के बाद जौन लोइया तैयार कर ले रहनी चपटा करके ओकरा के अच्छा से डाल ले हम। और अलट पलट एक तरफ मतलब कि देखिए एक तरफ से छनला के बाद दूसरा तरफ से भी एकरा छाने ला रहेला। सब पेड़ा के डाल देले बानी। एक तरफ से छनला के बाद दूसरा तरफ से अलट पलट करके एकरा मध्यम आंच पे हमें बनावे के बा। गैस के जौन फ्लेम बा ओकरा मीडियम रखे के बा, काहे कि अंदर से भी पके के चाही। गैस के फ्लेम अगर तेज कर दे हम तो बाहर से मतलब सीज जाई और अंदर से कच्चे रही। यहीं से मतलब कि गैस के फ्लेम के थोड़ा मीडियम ही रखा। मैंने देखी ये सीज गईल बा दोनों तरफ से और अंदर से भी पक गईल बा, तो निकाल लेवत हई। और जौन बाचल बा वो दोसर का खाने में भी ओकरों के छान ले हम। और सब मतलब कि बन करके मीठा तैयार हो गईल बा। ये मीठा बहुत ही टेस्टी बन रहलक ह। हमर सफ़ेद जौन गुड़ के तिलकुट रहलक ह उहो यूज़ हो गईल और कुछ नया रेसिपी भी बन करके तैयार हो गईल फ्रेंड्स। तो वीडियो कैसन लागल? अगर वीडियो अच्छा लगी तो चैनल पे लाइक शेयर सब्सक्राइब करी। चलिए टेस्ट करल जाओ कि कैसन बनल बा। तो ये मीठा बहुत ही टेस्टी बन करके तैयार भरल ह। रउआ लोग भी अगर कोई चीज़ सामान वेस्ट हो रहल बा तो ओकर भी यूज़ कर सकेला। चलिए मिलत तानी अपन नेक्स्ट वीडियो में। वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करें। ओके बाय।